कहाँ वो? नाश्ता वगैरह मिलेगा क्या मैडम आज? हाँ, जी महोदय, प्रधानमंत्री हो आप तो, है कि नहीं? हाँ, जी, बिहनिया ले उठो, आपके बिस्तर में से नाश्ता आ जाए। मतलब आज कहीं खाए वाए ल मिलही कि इही ताना म पेट भर लों मैं? हमर बात ह ते ताना च लगथे दई, का कर डरों मैं समझ नइ आए, ते मैं सबो काम ला महीं करथों, ओकर बाद घलो के सुनाथे बिहनिया बिहनिया ले। नहीं, नहीं, ऐसा, अरे मैं मजाक करत रहेंव भैया, मजाक। अरे ते एकदम सीरियस ले लेथस मोर बात मन ला रे भाई। मैं बनाहूँ नाश्ता। ते मत बना, मैं बनाहूँ, है ना? मैं वहाँ दे यूट्यूब में देखे हों। अच्छा, ते बनाबे? हाँ, वहाँ दे अरबियन डिश देखे हों यूट्यूब में, तेला बनाथों तोर बर ना। हाँ, ये डिश हरे, ओला बनाथों मैं, ठीक है? अरे हुए, अब हाँ, हाँ, एला मैं बना, ते टेंशन मत ले, मैं बनाथों तोर बर, हाँ। अरे, का नाम के डिश या? हे भगवान, कहीं पाप कर डरे हूँ का मैं नाश्ता वास्ता मांग के? अरे, ये कोई नाम है? One man, one mission. हाँ, ले खा ना। हाँ, अरेबियन डिश, अहो, यो। काय आनी बानी के रंग रंग के बनाए हो रे भैया। अरे, एक कनी के का होही, ये तो एक कोंटम चल के। हाँ, कैसे लागिस? एक नंबर बने हे, एक नंबर। हाँ, मैं तो जानते रहे हों, मैं बने बनाए हों। फलानी घलोक बना दिस इसने, वो तो बिन ठिकाना के बना दिस हे। त हमला अइसने समझथस का, हम एकदम बनाथन, हमन कहीं घलोक बनाथन ना, ओला एकदम मन लगा के बनाथन। अब तोर बर ना वहाँ दे फ्रांस वाला डिश बनाथों, है, आंध्र नियास्ता। कहाँ अब आनी बानी का इटालियन विटालियन, छोड़ो न भैया, दाल चावल बनाओ, छोड़ो हटाओ। दाल चावल तो हर दिन खाथन ना, एक बदल बदल के खाए के, कभू कभू अइसन आनी बानी खा लेना चाहिए। अरे कहाँ आनी बानी बनाथे यार? बनात हों ना, तेला, तोला खाना बस तो है, तो बनात हों। अरे भगवान, ये तो आज हमला पागल कर डारही लगथे आनी बानी खवा के यार। आज का बनाए के एक ठन ठिकाना नहीं का। One man, one mission. No chance! No chance! One man, one mission. No chance! Nuclear stop, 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 stop. No chance! लाली, लाली। लाली, लाली। खाए हरे, पिए हरे। काय हरे, आनी बानी हाथ कचलो हन, कचलो हन, टमाटर सैगो सैगो दिखत हे। ए, आंध्र नियास्ता हरे, इसने कचलोहन रथे, थोड़ा से हल्का से पकाना रथे, ओकर बाद इसने खाना रथे, जाने। आंध्र नियास्ता नी खवाता हमला। कैसे लागिस? जबरदस्त, एकदम जबरदस्त बने हे। बाप पुरखा नहीं खा रहे हों अइसन खाना कभी का, एकदम जबरदस्त हे। हाँ, मैं तो जानते रहे हों, फलानी घलोक बना रहिस हो बिन ठिकाना के पचर्रा। हाँ, हम बने बनाथन, हमर माँ घलोक सिखाए हे बने, यूट्यूब में पूरा बता देथे। अरे हो, अब हो गे, अब मैं कहीं नहीं खाऊं। अब तोर बर हे बनात हों, इटालियन वाला। उपास रखे हों। बड़ा वहाँ बिहनिया ले सबो ल खात हस, बोजत हस, वहाँ बड़ा उपास हों कहत हस। नवरात्रि के उपवास। त नवरात्रि ह तो उरक गे होगा, अउ काय के उपास तोर? अरे उरक गे हे त नहीं, त मैं ह बाद में रथों। 9 दिन खतम हो जाथे ना, त बाद में रथों मैं, 4 दिन बाद उपास रथों मैं। अब माता हे, कभू घलोक रखो, नवरात्रि आज हे, कल हे, हर दिन नवरात्रि गा, त मैं आज ले उपवास रहूं, आज ले मैं कहीं नहीं खाऊं मैडम। हाँ, एकरो रंग रंग के। हाँ, त तोर बर ना इटालियन वाला ये बनाथों, सूप जूस टाइप से, एकदम फलाहारी वाला, ठीक है? अरे हो गे, अतिक खा डरे हंव, मोला खाए के जरूरत ही नहीं। मैं बनात हों, अउ अइसन कैसे रबे भैया, उपास में तो ये हो जाबे। नहीं, उपास में नहीं रह सकस ते, है ना, तोर बर मैं बनात हों जूस, ते टेंशन मत ले। ए भगवान, कहाँ कहाँ पाप कर डरे हों, काकर मुँह ल देख के उठे हों, महाप्रसाद के हरे लगथे। पूरा दिन खराब गे, कहाँ कहाँ कते जुबान से मैं नाश्ता ल मांग डरे हों भगवान, कते जनम के पाप लेथे, कोन जनी भगवान, कते जनम के बदला लेथे, का कोन जनी काय बना के लानही ते। अरे दे ले, काय करत हे यार, रंधनी खोली में काय बनात हे ते भगवान जाने भाई। का आनी बानी के ऐसे करके खाना है क्या? एकदम हेल्दी जूस हरे, एकदम हेल्दी, एकदम पौष्टिक, तो एकदम ताकत आ जाही जाने। हाँ, बने पी आराम से। जय भगवान। अगर कुछ होही देख ले भगवान। कैसे बने हे? अरे जबरदस्त हे, एकदम जबरदस्त। मैं धन्य हो गया। हाँ, मैं तो जानते रहे हूँ, मोला सब आथे ना, सब बनाए ला आ जाथे मोला। अभी इटालियन केक बना लेथों, सोचथों, है ना, एके ठन बाँच गे हे, अउ काली हमर हे घलोक एनिवर्सरी टाइप से भी हे, है ना। हाँ, तो इटालियन केक बनाथों, संघरा खाबो। मैं सरकार से एकदम निवेदन करत हूँ, लॉकडाउन लगा हो, बहुत अच्छा करे हो, एक काम बस अउ कर दो, ये इंटरनेट ला बंद कर दो, खास करके महिला मन के। बस यही आग्रह है मोर, इनकर नेट मन ला बंद कर दो, नहीं ते ये मन हमला आनी बानी खवा खवा के हमर पेट मन ला सड़ा डारही गा। काय बनाथे ते, बड़ देर हो गे। काय काय बनाथे रे भैया, समझ से बाहर लगथे। इटालियन केक बनाहूँ कहात रिहिस, बना भी डरिस रे भाई। अउ नामे में ईटा हे त ईटा जसन दिखत हे यार, जबरदस्त भाई, एकदम सेम टू सेम। अच्छा, LVU, love you भी लिखे हे मोर, इतना प्यार। मया तो करथे, मया करथे, इतना तो हे। हाँ। अच्छा, ये शक्कर के परत जमे हे थोड़ा थोड़ा। हाँ, एकदम सेम बना रहिस भाई, बड़ा आश्चर्यजनक हे, लेकिन खा के देखा जाए कैसे खात हे ते। चम्मच कहाँ हे? टारबो कभू अउ बनाहूँ इटालियन केक ला, थकासी घलोक लाग गे हे, बिहनिया ले अतिक बुता करे हूँ। हाँ, ये, वो हत्ते काल खात हस वो? अरे, जबरदस्त बनाए हे इटालियन केक, वो सेम ईटा असन दिखत हे यार, एकदम जो थोड़े से शक्कर डाले ल भुलास लागथे। हे भगवान, वो ईटा ल मैं हड़िया मड़ाहूँ कहिके लाने रहे हूँ, त ते ह वहाँ दे वहाँ इटालियन केक की खात हस वो, तो अतिक दिमाग नहीं हे। अरे यार, त तोर दिमाग कहाँ रथे, मोला समझ नहीं आय। ईंटा पथरा मन ला यहाँ दे इहाँ रखे हवे, एकदम सजा के। आदमी इटालियन केक, इही सोचे में हे, इटालियन केक मतलब ईंटा असन दिखत हे, त इही होही। एकदम कहाँ माटी, तभी सोचों साले माटी गोटी असन कैसे लगथे से करके। मोला का पता भी एकर टेस्ट असन नहीं रथे सोचे में। एकदम, अरे यार, तुमन सच में दिमाग खराब कर दे हो पूरा। आधा ईंटा ल खा डरे हों मैं ह तुम्हर चक्कर में। इटालियन केक, इटालियन केक, रंग रंग के बनात हो, इहाँ दिमाग खराब कर डरे हो सुबह से। एको कन दिमाग घलोक लगाए के थोड़ा से। अरे, माटी गोटी असन लागत हे, खात हे, शक्कर नहीं डले। खा डार सब ईंटा, समझ से बाहिर लगथे भाई। अरे यार, यूट्यूब में सब मिल जाथे आनी बानी बनाए के। हमरो जुगाड़ तो होही कुछ न कुछ। अरे। Hello YouTube, how to make homemade दारू, no effect kidney liver, only रुमझुम रुमझुम थोड़ा थोड़ा।